सीएम भूपेश बघेल करिस राजीव गांधी युवा मितान क्लब योजना के शुभारंभ। योजना के तहत ग्राम पंचायत अउ नगरीय निकाय मन म चरणबद्ध रूप से कुल 13 से ज्यादा राजीव युवा मितान क्लब करे जाही गठित। इंदिरा गांधी कृषि विश्वविद्यालय के कुलपति अउ अधीक्षक ऊपर लगिस भ्रष्टाचार के आरोप। भाजपा नेता गौरीशंकर अग्रवाल लगाए गए आरोप म निविदा जारी करे जाए म भ्रष्टाचार अउ कमीशनखोरी के कहे गए हे बात। प्रदेश के थर्ड जेंडर समुदाय के नवनियुक्त आरक्षक मन सीएम भूपेश बघेल ले करिस मुलाकात। सीएम भूपेश बघेल उपलब्धि म बधाई देत हुए कहिस, आप मन अपन समुदाय बर बने हव प्रेरणा। बालोद के गोंदली नहर म मिलिस अज्ञात युवक के सड़े गले लाश। ग्रामीण मन लाश ल देख के पुलिस ल दिहिस सूचना। हत्या या आत्महत्या ले मौत, जांच म जुटिस बालोद पुलिस। गरियाबंद के ग्रामीण क्षेत्र म फेर देखे ल मिलत हे हाथी के धमक। रात के बेरा गांव के भीतर घुसर आइस हाथी। लगातार बाढ़त हाथी के हमला ल देखत हुए ग्रामीण मन म बगरिस दहशत। कांकेर के भैंसाकट्टा जंगल म फेर एक तेंदुआ ल पकड़े म वन विभाग ल मिले हे सफलता। भैंसाकट्टा अउ पलेवा गांव म घूमत तेंदुआ ले ग्रामीण मन म बगरे दिखत हे दहशत। पहिली भी दू तेंदुआ ल पकड़े हे वन विभाग। कोयला उत्खनन बर अब सरगुजा के घाटबर्रा गांव होही उजाड़। 348 हेक्टेयर जमीन के होही अधिग्रहण। 405 परिवार मन ला अपन घर छोड़ के होना होही विस्थापित। धमतरी के खिसोरा गांव म एक 12वीं कक्षा म पढ़इया छात्रा घर के पाछू लगे पेड़ म फांसी लगा के कर लिहिस खुदकुशी। छात्रा अक्सर फोन म करय बात, घर वाले मन द्वारा डांटे जाय ले आहत होके रात म लगाइस फांसी। अउ रायपुर म बाइक सवार दू लफंगा मन ला लड़की ले छेड़छाड़ करना परिस भारी। कार सवार ह नागरिक कर्तव्य निभावत हुए वीडियो बना के करिस वायरल। कार्रवाई करत हुए पुलिस करिस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ। छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।